बैठल बारी, बघवा पर बैठल बारी, हाथे तलवार बा। बघवा पर बैठल बारी, हाथे तलवार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। बघवा पर बैठल बारी, हाथे तलवार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। सूरज आ चंदा जैसन, सूरज और चंदा जैसन चमकत लीलार बा। सूरज और चंदा जैसन चमकत लीलार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। बड़ी रे दयालु हई, बड़ी शक्तिशाली, दुआरा से इनके न जाला कोई खाली। बड़ी रे दयालु हई, बड़ी शक्तिशाली, दुआरा से इनके न जाला कोई खाली। मांगे बालन के भैया, मांगे बालन के भैया, लमहर कतार बा। मांगे बालन के भैया, लमहर कतार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। बघवा पर बैठल बारी, बघवा पर बैठल बारी, हाथे तलवार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। सूरज आ चंदा जैसन चमकत लीलार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। होनी अनहोनी माई क्षण भर में टारेली, अपना सेवकवन के भगिया सवारेली। होनी अनहोनी माई क्षण भर में टारेली, अपना सेवकवन के भगिया सवारेली। अनधन से भरल पूरल, अनधन से भरल पूरल माई के दरबार बा। अनधन से भरल पूरल माई के दरबार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। बघवा पर बैठल बारी, बघवा पर बैठल बारी, हाथे तलवार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। सूरज आ चंदा जैसन चमकत लीलार बा। सूरज और चंदा जैसन चमकत लीलार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा। देख माता रानी जी के 16 श्रृंगार बा।